धीरे धीरे शुभ हो गई शिवपुराण से शंकर भगवान का विवाह बड़ी अच्छी कहानी रहे और उसी समय से दहेज प्रथा चलाई क्योंकि सब लोग दहेज मांगत हो बेचारे आगे लगा लेता हूँ दहेजे में बड़ी अच्छी बात है, बड़ी सुंदर है। आप लोग के बीच में समय के देखते हुए मास्टर भैया एक झटके से गीत बजा के आवा। हाँ भोरहरी से भजन है कलयुग बना। अच्छा दोनों लड़की का बियाह भइल बा, अपना ससुराल गइल, ससुराल से जब नैहरे आइल बा सब कुछ और हो गइल बा। एगो लड़का के खिलल बा ओकरा के कहत हो का कहले